আরে কিলা কপিতে মাতার মন্ড কলা ঘুরি পড়িলা পটাও গরু রক্তবান্তি করি কিলা কপিতে মাতার মন্ড কলা ঘুরি পড়িলা পটাও গরু রক্তবান্তি করি মারি পারা তালি দে মারি পারা তালি দে বসিতেলে রাজন মন্ড দিয়েছে বসিতেলে রাজন মন্ড দিয়েছে বসিতেলে রাজন মন্ড দিয়েছে আমি গঙ্গা চূড় ছুঁই মৈত্র বসিছু মো মৈত্র পাই মো জীবন भी नहीं पारे मोर काते भी अबे तो भाई देबे साडू काकना मोर काते मित्र बसला का जे आका जीवन दिया दिया ने हां आले सत्य करी मैत्र बसिछु वस्तु आले ठीक है बिंदी दा ए साडू ओय ना कोरन कोन खेत्री आई बोलू बात ना पिंदले पिंदले साडू आले बिंदी तक पोते जो जानबो खेत्री आई ने महेंद्र जेमिति हुए लाखनी देवाक चेष्टा करिबो महेंद्र आ लाखनी देखि से कन्या को आमे नहीं जीवार अछि तने चिंता करनी महेंद्र मो अछि ना ताली मारी खुशी तेले लोके राजा गोड़ा ताली मारी खुशी तेले लोके राजा गोड़ा तो जखन रंगी तोरे उठे बानी करना देखिना नहीं और सीधा सुता सोना
ତତେ ସ୍ୱର ଗଲା ଉପୁଡ଼ିଣ ଆବେ ଆନେ ବାବା ଏ ସବୁ ଉଲ୍ଟା ପାଟ କଲା उल्टा मत मारला साडू ओकरे भागले एने उल्टा मारदेला আরে দেবী নারায়ণ বেশি বলে তোর সোন কন্নর বিন্দতে স্বর গলা উপুড়িণ লাখো বিন্দি বুড়িতে লাখো বিন্দি বুড়িতে নপালিলে লোকে রাজা কোন যে নপালিলে লোকে রাজা কোন যে গলা ভাই নবী সব সর্বনাশ হইব না ওরে যা বলা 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 काय करो ही गला चालू ना लखे राजा भितरे कोणी ना पारला साडू ए चारिमुना रघुराज बोली एते एते राजा बड़ ताऊ ताऊ के मोजेर मान हाथ रखिबाकू लाख बिंदी पाटे नहीं समस्त भगवान भाई सबारे घोषिले एवं चंडाल ब्राह्मण विप्र वैष्णव जे पारिबो आस लाख बिंदी कन्या को अर्पण करी विवादान देवी सेति निमित्त समस्त आह्वान करूची मो महत बंचाओ हेले ए साडू होय ना चारू ना लखे राजा भितरे तो कोणी ना पारला